आज आगे आपां एक न्यू व्लॉग लेगे, तो व्लॉग में पूरे ताई बने रहियो। तो मैं अब सब्जी लाई हूँ, काची काची टिंडस्यां आपके मन पसंद की, तो मैं आने बंधारसूं, फिर आंगो चमको लगा। छोटी छोटी टिंडसी। हाँ। टुट्टे भाजियां हाँ भी सही, हाँ भाई। हाँ। पण सब्जी बैठी बैठी सब्जी बना देसी, हाँ, नहीं तो सारा दे देगा। गोलू रे, इतने दिन तो करतू करतू दुखती रे, बांह और दुखण लाग गया, देख। आंख छोटी सी हो रही है, देख जमाई। व्लॉग देखण वाला कैसे काणी टिड्डू है। काणी और होगी भाई, देखी। भाई ने हंसी आवे, काणी टिड्डू की हो जाए। कैसी कैसी काणी टिड्डू व्लॉग और बनाई है। ओए व्लॉग बनाया कौन छोटा भाई? काणा लंगड़ा लुल्ला। काणा लंगड़ा लुल्ला व्लॉग बना देंगा आपां। हाँ, तो बनाना तो पड़ेगो। और एक म्हारो मेरे छोरो मिल जाए सागे। सब्जी सब्जी तड़क देवां गोलू। हाँ। फिर आपां घूमण चालांगा इन्ने सड़क पर भाज्या भाज्या। आजकल हाँ, आपां जाया करां नी। रोज? और दिन का टाइम है, शाम का टाइम है। सागे घुमाई करिए, सागे पग उल्लो जी। हाँ, तो सही बात है। सही बात है नी मेरी? हाँ। सागे आपां व्लॉग को टाइम चेंज करस्यां। 1 बजे आसी म्हारो व्लॉग है। 1 बजे आसी म्हारो व्लॉग, वो देखी करियो खूब। हाँ। मम्मी जी घूमण भी जाणो होवे, मम्मी जी ने लेगे पापा जी, और फिर आगे आंगे मालिश भी करनी होवे, ई वास्ते टाइम कम है म्हारे कन। जद अब म्हारो व्लॉग 1 बजे आया करसी, सारा देख्या करिया, फुल सपोर्ट करो म्हाने ई चैनल पर। हाँ, तो 1 बजे आया करिए म्हारो व्लॉग। क्योंकि इतनी दूर घुमाई घुमाई कर गया मैं, दोनों जना बोली दूर चालणो है, तो आगे मालिश मुलिश करे तो टाइम कम रेवे। हाँ। दिन के जमा ही ओसाण कोन मिले। अगर थाने ब्याह शादियां का व्लॉग बढ़िया लागे तो भी कमेंट करके बता दे। पापा जी कन साया आ रही है, म्हारो चेहरो कम आया करसी और फिर भी ब्याह ब्याह की वीडियो चढ़ाया करस्यां। भी थे पसंद करो तो देखनी कमेंट करके जरूर जरूर बता दियो। किलो ही सामान सुमान लिया, मैं सब्जी तो बंधार दी। दबा दबा सामान सुमान लिया काट के। अरे किरणा बाई होगी सारो लगाण वाले काम के। सामान लिया दी की मैंने चूल्हा के। दबा दब रख दी। 2 मिनट लागे लिया तो। और 2 मिनट म्हारे भाई सामान लिया दी। मैं चूल्हा कन डबिया डुबिया ढोऊं एरिया। हाँ तो ले चल, ले चल भाई। दबा दब सब्जी बना लिया। अपने ले चल तू। वो ले चल। काम तो घणो करे किरण बाई ना। हाँ। काम वाली होगी भाई म्हारी, किरण बाई। हाँ। किरण बाई काम वाली होगी। हाँ, ले जा, ले जा। अब बादल लाग गया तुम्हारे। किरण बाई, आज का तो, अब तो काल की आंधी बहुत ही आई, रात तो तीन बार आई काल तो। हाँ, रसोई में, साला में गोडा गोडा ताई चढ़ा रखी है रेत तो। और अपने कोई साफ करने वाला और कोनी रसोई। पहला तो मैं रोज ही कर लेती, पोछा पोछा मार लेती, अब पोछा कर दिया बंद मेरा तो डॉक्टर। हाँ। यहाँ के बैठ के पोछो कोन लगाणो। तूफान रोज ही आयु रहे आजकल तो। बहुत ही ज्यादा। हाँ, बहुत ही ज्यादा हो रही तूफान। पहला मेह आला सेक रख्या, अब आंधी। अब तूफान। हाँ। अब रेतड़ आवे तीन जन को कोरो। हाँ, तो। किरण बाई, तूफान आवे डाडो ही तकड़ो। कदी तो मंचो मां घालां, कदी बारे घालां, भाजी फिरां रात रे। रात में तो मैं तो 5 बजे में तो कढ़ाई बारे। मां लागे पंखे की ताती हवा। और बारे पंखो की ताती हवा, और बारे हाँ, आंधी सेक रखे। बारे इतो अंधकार तूफान में। माड़ी माड़ी छांटियां आवे। छांटियां तो माड़ी माड़ी आवे रे, ओ जिको मेह आण कोन देवे तूफान। हाँ। आवे, और छांटियां तो उडार लीजे। हाँ, अंधकार आवे तीन जन को। हाँ। बहुत ज्यादा अंधकार है। बहुत ही ज्यादा। के करां? जदे थाकूं बेगी बेगी बंधार के सब्जी चमक लियो। और आजकल टाइम टाइम पक जे रोटी तो ठीक है, पहला पहला फिर आधो रेतो खाणो पड़े। हाँ, और के तो। फिर किरकिर बाजो रे दांतां में, कोरो कोरो रेतो इकट किरकिर तो बाजे ही है। किर किर होवे बड़ी दांतां में। किनू तेरे पापा तो सारा रात अपना मंच ढोण में ही रेवे। और के तो ढोणा ही पड़े। और सारी रात मंच लिया चक्की फिर बोकरे। तो थे ही तो के बोकरो, मंचा बारे लियाओ, मंचा मां लियाओ, मंचा बारे लियाओ, मंचा मां लियाओ। तो भाई मन तो चक कोन पड़े नी मां, के करूं, रात तो पूरी नींद ही कोली। आ दिन में सोई जचा के सी नींद मंजी में। हाँ। भाई अंधकार बहुत ही है, के ठा अपना राजस्थान में ही है, पंजाब में ही है, तूफान आंतो ही रहे। तो सारे गांव में लागतो है। मैं बताऊं, यहाँ लगे जण सारे गांव में ही है। के ठा भाई? एक गांव में बारिश होवे। आपणी वीडियो देखी जिका कमेंट करके बतासी भी, म्हारे ही तो अंधकार आवे है। म्हारे तो बहुत ही अंधकार आवे है जिको कदी मंचा मां पटकणा पड़े, कदी बारे। हाँ, तेरे पापा ने भाज्यो फिरनो पड़े सारे। और के तो। तेल घाल दियो, सब्जी अब तड़को मार दीसू मिर्च में। लूण मिर्च घालियो, अब देखो, तड़का देस्यूं सब्जी में। भाई, वो लगा दियो ठमको। ठमको। ढकणी कोनी आ जाए। मिर्च की मिर्ची। अबे? कापे भूंज सो। और तू सीख ले, देख दा। हाँ। सब्जी में कोई भेद थोड़ी हो। सब्जी तो उल्टे की रोटी ना तो आसान है। सब्जी चमक देंदी बैठी बैठी, तो काम को सारा दे दिया।